जानता लजियले मरले कि लड़ले लड़ाइया भैया कि जे कर मुके सजा दो नैया भैया जे कर मुके सजा दो नैया भैया जानता लजियले मरले जानता लजियले मरले लड़ले लड़ाइया भैया अरे भैया आज कर मुके सजा दो नैया भैया जे कर मुके सजा दो नैया भैया गलिया ना घूमेले मुके भैया गलिया ना घूमले मुके भैया भारी मत से भी जाइब नहीं चाचा भारी मत से भी जाइब नहीं है चाचा गाँव गाँव घूमली देवी फुलवंती देवी गाँव गाँव घूमली देवी फुलवंती देवी जिला पार्षद के नहीं है चाचा जिला पार्षद के नहीं है जे कर मुके सजा दो नैया भैया तने ना और यहाँ लोग में सबसे बड़ा खासियत एगो बा जानो तो नहीं सबसे बड़ खासियत का बा छात्र लोग के संगवा धारा खानवा युवा दिल के छात्र लोग के संगवा धारा खानवा युवा दिल के जात पात के भेद न जानस रहस सबसे मिल के एकदम बाबू सही में यही पे एगो भाव लागता फुलवंती देवी जिंदाबाद मुकेश भैया जिंदाबाद छात्र लोग के संगवा धारा कनवा युवा दिल के जात पात के भेद न जानस रहस सबसे मिल के किसान खातिर लड़े हरदम लड़िया भैया गरीब खातिर लड़े गरीब खातिर लड़े हरदम लड़िया भैया तो जे कर मुके सजा दो नैया भैया जे कर मुके सजा दो नैया भैया जैसे सेवा भाव कईनी हो 15 बरिस जैसे सेवा भाव कईनी हो
तो जेकर मुकेश जादू नैया ए भैया जाना ताला दियले मरले जाना ताला दियले मरले लड़ले लड़ैया ए भैया हाँ हाँ ए भैया तो जेकर मुकेश जादू नैया ए भैया